जय मसीह की हमार भाई बहन लोग, हमरा लोगन के परमेश्वर का फिर एगो नया वचन लेके आयल बनी, जवन हमरा लोगन के बतावल जाता नी यीशु के दुष्ट आत्मा के सुअर के झुंड में काहे भेजना। हमरा लोग के आई एकरा बारे में लोगन के हम बतावल जात बानी। यीशु दुष्ट आत्मा के सुअर के झुंड में ऐसे भेजला कि सुअर गंदगी में रहली वाली हैं, और दुष्ट आत्मा के भी गंदा चीज बहुत पसंद बा, गंदा जगह, गंदा काम। ऐसे परमेश्वर उ लोगन के सुअर के झुंड में भेजला। और हम लोगन के बतावल बानी कि दुष्ट आत्मा से परमेश्वर से सामना भइल तो उ परमेश्वर से खुद कहला कि हे प्रभु, इसमें से हम मत निकाला। लेकिन परमेश्वर से सामना भइल तो वो लोग जान गए कि हमनी के अब एक शरीर छोड़ के जाए के पड़े। तो प्रभु लुका 8:30 वचन में कहले बाना, दुष्ट आत्मा से पूछला तुम्हार नाम का है? तो वो लोग कहला सेना, काहे कि वो सब बहुत दुष्ट आत्मा रहला। तो वो लोग यीशु से विनती कैला, हमनी के अथाह गड्ढे में मत डाला, हमनी के पहाड़ पर एगो सुअर का झुंड चरता बा, ओकरा में प्रभु जाए का आज्ञा देता। तो परमेश्वर सुअर के झुंड में उन लोगन के जाए का आज्ञा देता है। तो सब सुअर के झुंड में जाके मिल गिना, और इस सुअर का झुंड बौखलाइल और बौखला के पहाड़ पर से जाके एगो झील में कूद के सब लोग जान देता। हे हमारे भाई बहन लोग, ऐसे परमेश्वर उस सब लोगन के दुष्टात्मन के सुअर के झुंड में जाए का आज्ञा दहमा। हे हमारे भाई बहन लोग, हम राउर लोगन के फिर एगो नया वीडियो में मिलब। राउर लोग हमारा चैनल के सब्सक्राइब करें जा, लाइक करें जा, और बेल आइकन का घंटी जरूर दबाएं जा। जय मसीह की हमारे भाई बहन लोग, आमीन, हालेलुया।